संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखो, हमन जाथन, आज हरय अमलेश्वर के बाजार, सैटरडे बाजार। हेलो बोलो। हेलो। अरे देख, एक झन हमर गुरु लइका आवत हे। बाबू, इधर हेलो बोल। इधर मोबाइल देख ना रे। क्या पकड़ के ला रहा है दुकान से ये? ये देख, यहाँ से हमन वो दिन नहाके रहेन, एकदम इतना इतना आत रहिस। लगिस भीग जी का? हे भाई गड्ढा। नदी पार करनी है। क्या पार करनी है बाबू? देती देती पत्थर पत्थर ले रेंगबो त नहीं होय का? टंका नहीं फैला सकत, फैला डाली। एक ठो हाँ। लगिस पे ना निकल जाइए। फैल गया डंका, फैल गया। तो देखे मेरा वो दिन अतना अतना रिहिस जब नहा के तुमन ला दिखाय रहेंव, अब आज कम हो गे। तब पैर फिंगिस हे, मैं सोचत रहेंव लेगिस फिग जाही, लेकिन नहीं फिगिस। दो जल्दी दो। निकाल दीजिएगा फोन। एकदम फंसावत करते हैं। अब्बड़ मछली आवत हे। अब हमन ज्वेलर्स के पास भी जात हन, तो तुमन देखो हमन का खरीद के आबो। अभी तो कुछ सोचे नहीं हन, लेकिन बस जात हन। अउ कल हरे तीजा के करू भात हरे कल। कल हरे ना वो करू भात? हाँ, करेला भात खाही कल। तो हमन जाथन करेला ले बर। तब परसों खाही रविवार। परसों खाही? ऐ कल नो हे किथे, परसों खाही रविवार के। मंदिर के घंटी बजत एकदम मस्त। ए देख पुट्ठा फैक्ट्री। इहें से मोर केक के पुट्ठा ल बनवाहूँ। ऑर्डर दे लगी बड़े वाला है। पुट्ठा केक के अउ पिज्जा पुट्ठा बनवाहूँ। वहाँ मछली बेचात या? काते का मछली ले? मोर हालत बैंड हो गिस, मछली नहीं मारत, नहीं मारत दे। एकदम बड़े जैसे आ रही थी। कहाँ? वही में। कति में? हाँ, अभी तो नीचे हो गया पानी हो। मोरो का था? तोर का रहिस ने? हाथ दे। फिर लाल हवे। लाल कलर में। अब असले का आती से जूता ले ले। दिखात हँव, देख तो, जेसीबी दो दो ठो खड़े हे, तो तुमन ला दिखात हँव नाला। तो ये वाला नाला उस दिन आए रहे ना, तो एकदम एकर ले ऊपर ले चलत रहिस हे। अउ आज देखे दे, एकदम मस्त दिखत हे, इसने में कूद कूद के नहावन पहले। एकर मन के मछली बिक गे, तइसे लागत हे। छोटे से नाला। निकालत हव का अभी? निकालत हव का? हाँ। नहीं रे, खंभा खड़े है। निकालत तो देखबो का? नहीं है मेरे को। तो देख का। चल देखबो कैसे निकालथे तेला। मछली हो। कतना सारा निकलही तेला देखन तो। वो देख कोतरी मछली मन हे भाई, इतना होते थे। वहाँ में रही। अब टाली कोतरी मछली निकलही। मच्छरदानी वाला जाली। पोंगा वाला होही ना। यही पोंगा में तो खत्म हो गई। वो सब देखते हैं। वो देख कहीं है, जैसे नहीं है। वाह, रेंगा था तुमने मछली। वो आगे का हाथ इसका अपन चप्पल ला। ज्वेलर्स के पास गए थे, वो तो बंद है। हम जा रहे हैं बाजार। बाजार बस थोड़ी ही आगे है, बस आने ही वाली है। आज आप सबको अमलेश्वर की बाजार घुमाने वाली हूँ। और देखो रास्ता कितना भीड़ चल रही है, शाम का टाइम है तो। और मैं खुद पहले बार इतना साल में, इतना साल यहाँ, मैं छत्तीसगढ़ी में बनात हूँ ना वीडियो, भुला गे। तो मैं खुद अतना साल में आत हूँ नहीं, हमर अमलेश्वर के बाजार अतना साल में कभी नहीं आ रहे हम, एक दो बार बस आए रहे हैं। ओकर से पहली आज नहीं, मतलब बहुत कम आए होगा। बीच में हिंदी डाल देथों, बीच में छत्तीसगढ़ी, मोर यादेच नहीं आए कि मोला तीजा में छत्तीसगढ़ी वीडियो बनाना है करके। कोई बात नहीं, तो बाजार दिखाओ तो मोला, बस पहुँच ही गए। वो साइड जो लगे ना, वो पूरा बाजार है ना। अभी ज़्यादा भीड़ नहीं है, लगथे 6:30 हो गए, 5:30 हो गए ना। हाँ, स्वागत गेट ले वही डाहन ले जाबो का, दू झन पाइप धर के स्वागत करत हे। है नहीं, वहाँ तीन झन आगे। पाइप ला कोई जगह लेगा तो। और फल भी फूल रहे। अतना पर होही तब फूलही ना। नहीं, एकर बाद फल नहीं लगही फूले के बाद। लाल लाल फूल एकदम मस्त दिखा, देख कैक्टस के फूल। तीर से अच्छा दिखही ना। तो हम आ गए हैं बाजार के अंदर। बंदर के अंदर निकल गया था मेरे मुंह से, सॉरी। मैं फिर से हिंदी में एडिट कर रही हूँ, मुझे बोलना है छत्तीसगढ़ी में। तो हमन आ गए बाजार के अंदर। तो देखो यहाँ से ना जो है, मैं अधिकतर तो ना हिंदी में अब व्लॉग बनाना सीख गए हूँ ना, तो मोर मुंह से बार बार हिंदी निकल आथे, तो सॉरी संगवारी हो, ठीक है, मोला माफ़ कर दूँ ना। मैं छत्तीसगढ़ी में व्लॉग बनाए बर सीखत हूँ, लेकिन मोला ना छत्तीसगढ़ी में व्लॉग बनाए बर ना ज़्यादा कंफर्टेबल फील होथे, बहुत अच्छा लगथे। लेकिन बीच बीच पे ना हिंदी बोल डरथों, और जब छत्तीसगढ़ी में बनाथों तो हिंदी बोल डरथों, और जब हिंदी में बनाथों तो छत्तीसगढ़ी बीच में घुस जाथे। मतलब होता है ना, जो लोग इंग्लिश बोलते रहते हैं, हिंदी बोलते रहते हैं, बीच बीच में इंग्लिश का वर्ड डलाते हैं ना, वैसी टाइप का हो जाता है। तो अइसने टाइप के हो जाथे। देख मैं कहाँ खो गई सरिता, तोला दिखाना है रे सब झिन ला बाजार। तो चलो संगवारी हो, तुमन ला आज ना अमलेश्वर के बाजार दिखाथन। मैनपुर के बाजार तो एक बार तुमन ला दिखाईच डरे हूँ, तो आज ना हमन दिखाथन अमलेश्वर के बाजार। तो ये देखो, हमन ओ साइड से आथन ना, डीही साइड से, तो ये साइड से अंदर घुसथन, जो ना स्वागत गेट लगे, वहाँ से अंदर घुसेन हमन। तो यहाँ कपड़ा वाले हे, गुपचुप वाले हे, तो मोर माँ ह ना गुपचुप पैक करवात हे घर के मन बर, अउ मोर हस्बैंड आए हवय ओला छोड़े बर। मोर माँ ला बाइक में यहाँ तक बहुत दूर तक चल के आना होथे ना, तो ऐसे तो फिर ओ ना गुपचुप बंधवावत हे घर मन के लिए। तो सब्जी मन बाद में लेबो, पहली गुपचुप पैक करवा लेथन, दाबेली वाबेली करके। तो वहाँ पे वो बैठ के करत हे। तब तक हमर बाबू यहाँ बहुत रोवत रहिस कि मोला गाड़ी चाहिए, गाड़ी चाहिए। और ओला ना पसंद आत रहिस ये वाला, वो वाला। मैं बोलत हूँ, "ये वाला अच्छा नहीं दिखत बेटा, दूसरा ले रे" करके। तो जानथस ना, लइका मन कितना जिद करथे। तो देख, यहाँ पे ना चाट वाले का पूरा चाट गिर गया और कपड़े वाले के ना कपड़े पे, सॉरी, फिर से हिंदी डाल रही हूँ। तो देख, यहाँ पे ना गुपचुप वाला बनात रहिस हे, ठीक से स्टैंड ला नहीं लगाए रहिस होही ना, तो टेरा गे एक साइड, तो ना ओकर पूरा चाट नीचे में गिर गे, वो कपड़ा वाले के ऊपर गिर गे, और माँ के झोला में भी ना पूरा गिर गे रहिस हे। तो अउ एती हमन ह गारी वारी छाटत रहेन, नहीं देख पान गिरिस तेला। माँ मन, दीदी मन देखिस हे, धन तो गरम नहीं रहिस हे, गैस ला ओतने टाइम चालू करे रहिस हे, त जलिस नहीं हे मुँह ह। बाकी ना जो कपड़ा वाला बैठे रहिस ना, ओकर पूरा फेस पे लगिस हे, अउ बहुत सारा कपड़ा ओकर खराब होइस भाई। फिर कैसे होइस, का होइस, ते नहीं जानन। मैं सोचत रहेंव झगड़ा लड़ाई हो जाई करके, लेकिन बने होइस हे, झगड़ा लड़ाई नहीं होइस हे, बस अपन अपन आपसी बात में कि गलती से होइस हे करके ना, ऐसे समझ गयो मैं। लेकिन बहुत बुरा लगिस भाई, ओकर नया नया कपड़ा रहिस हे, पूरा गंदा हो गे। अउ जानथस ना, लेवइया मन एक कनिक भी दाग लगे रथे ना, तेला लेल नहीं धरय। तो देख, करू भात तीजा अवई, तीजा आथे ना, तेमन ह उपास रहिथे, त करू भात खा के उपास रहिथे, करेला सब्जी खा के। अउ दिन अउ रात के उपास रथे, मतलब 24 घंटा के उपास रहिथे, तीजा उपास, तीज का उपास। तो करेला सब्जी लेवत हे मोर माँ ह। मैं देख डरथों ढेस, तो मैं जब से बाजार में जाए रहथों, अउ कोनो में ढेस नहीं दिखा, एके जगह दिखथे। तो मैं ना ढेस ढेस के रटन लगा लेथों। ढेस के 10 रुपया पाव बोलथे, तो 10 रुपया पाव में ना तीन ठोक चढ़थे, तो तीन ठोक ले लेथों। ओकर वीडियो मैं नहीं बनाए हूँ। तो मछली वाला तरफ आ गेन। अब मोला मछली देखना तो बहुत पसंद रहिथे, त मैं सोचेंव चलो देख के आथन कौन कौन से मछली हे। तो बहुत अच्छा अच्छा टाइप के मछली रहिसे, तेलापिया मछली बहुत मन आत रहिसे। माँ बोलत रहिस ले ले, मैं बोलेंव अभी मैं खोपसी मछली निमार के आए हंव, मोर हल्ला कान हो गे रहिसे मछली निमारत ले करके। तो ये तरफ माँ मन कुछ फैंसी सामान लेवत हे, मोर बड़े दीदी हे, वो माँ हे, ओकर बच्चा हे, एती में ना मोर छोटे दीदी खड़े हे। तो ये वाला वीडियो यहीं तक रहिस हे गाइस, तो तुमन ला अच्छा लगिस होही त बताओ। ये देख के मोर छोटे दीदी हे, एकर नाम हे डिम्पल। तो अच्छा लगिस होही त प्लीज लाइक सब्सक्राइब कर दू। बाय बाय।